प्रीति, प्रीति, ला चा पी ले, खड़ी हो ले। होई किमे आसंग? मैं तो ठीक हूँ, थम क्यां तै चा बना ले? तेरी आसंग कोनी थी, मखा ले चा पीऊगी, थोड़ा आराम हो जाएगा। फिर मैं बना लेती, मेरे ते जगा देंदे। मैं बता ना, तेरी आसंग कोनी थी, मैं कर ल्यूंगी काम, के घणा सै काम घर का, तू ना चिंता करया कर, अर हो जाएगी तावली ए ठीक, पी ले चा। इब मैं पहले तै घणी ए ठीक हो रही हूँ, अर थारे तो बहम पड़ रहा है कि या बीमार है, बीमार है। सारी हाण न्यू ए राखे जाओ, ठीक हो जाएगी जद काम कर लिए। ते काल भी दवाई ल्याई सै अर बीपी चेक करवाया सै, अर बेरा तू मन्नै जिसी ठीक रहवै सै। किसी बावली बात करो बेबे थम, अर मैं खाट पे बैठी बैठी ज्यादा बीमार होऊंगी। खाट पे बैठी बैठी क्यां तै घणी होगी तू बीमार? मन्नै बेरा पट जाए तेरा, तू बीमार हो जब, अर तू मन्नै बतावै क्यां तै कोनी, हैं? अर एक बात बता, बीमारी में तो मैं ही काम आऊंगी, और के दूसरा काम आवैगा? अर हो जाएगी ठीक, मेरे तै ना छुपाया कर, तेरे तै बड्डी सूं, तेरी भाण ए, सोच ले। अर मेरे तै की सोच के ले, है ये, सोचना के होता है इसमें? तो मैं तेरी भाण होंदी तो मन्नै बतावै, और तू आराम तै सो जा है, तेरा सिर दुखै तू बतावै भी कोनी, अर उठ के फिर काम लाग जा सै, मैं रही रे काम करण खातर। फिर मन्नै बेरा है, मैं ना बताऊं ना तो भी बेरा लाग जाए आपने, फिर मन्नै बताने की भी क्या जरूरत है? तो तू सारा दिन ही उठदे लागो और काम है, काम ना करया कर, मैं आप कर ल्यूंगी सारा घर का। ए बेबे, बावली हो रही है के? काम ना करूं, मैं भी तो इस घर की बहू हूँ। मानूं हूँ तू छोटी बहू है, लेकिन एक बात बता प्रीति, आपां दो ए तो हां इस घर में, हैं? आपां एक दूसरा नहीं समझांगे तो और कौन समझेगा? और अपणे के सासू बैठी सै। बेबे, अपणे सासू तो कोन्या, पर तू है ना, माँ तै कम भी कोन्या, मेरा ख्याल रखण में कोई कमी ना छोड़ती। देख, माँ का दर्जा भी देवै है अर मेरा कह्या भी कोनी मानदी। मैं तन्नै नू कह राखी है, भाई तेरी आसंग ना हो ना, तो तू खाट पर आराम कर लिया कर, मैं काम करण खातर रही रे। ठीक सै बेबे, मन्नै बेरा है, तू मन्नै खाट पर तै उठण कोनी दे, मैं आराम ए कर लूंगी। इतने ठीक नहीं होगी ना, इतने तू खाट तै नीचे पां ना धरिए, अर ले मैं तेरे खातर किमे बना ल्याऊं, ठीक सै? ठीक सै। अर कर ले काम। चा ठंडी होगी, मैं कोनी पींदी। ले फिर गरम कर ल्याऊं। ना ना, किमे खाण का ल्या, मन्नै भूख लाग रही है एक तो। ल्याऊं सूं। अर गोली टेम पे ले लिया कर, मैं तो भूल जाऊं, तन्नै बेरा है काम धंधा में। कोई ना, ले लूंगी मैं। या बेबे भी है ना, काम भी ना करण दे किमे। सुणै है के? हाँ। के सारी हाण काम में लगी रहा करे? और कौन करेगा काम? तन्नै नौकर ला राखे के घर में? तन्नै बेरा वा प्रीति तो बीमार रहवै सै, काम तो मन्नै ही करणा पड़ेगा। अरे काम तो करणा पड़ेगा, थोड़ा घणा टाइम मन्नै भी दे दिया कर। टेम देण नै तू के दूसरा सै, रात थोड़ी बड़ी पड़ी सै। इब दिन ढोळे नू बता, शर्म आवै सै तन्नै, और भी पड़ोसण आ जा घर में। पड़ोसण कुकर आ जा, कुंडी लाया बता। हाँ, वो क्यां तै कोनी, अच्छा कुंडी खुले कोनी। खुड़का के आंदी होगी। हाँ। रात की बात छोड़ तू, दिन में भी कुआं बतला लिया कर दो घड़ी बैठ के। बस तेरी तो ये बात सै, उन डांगरां नै तूड़ी गेर ले, और भी काम है मन्नै घर नै। आड़ै सारा दिन पड़्या रहो आराम तै। पड़ जेगी, उनका टाइम होगा जद पड़ जेगी। और या टाइम है, 4 बज रहे, दिखदा कोनी, बाहर नै लिकड़ के देख। हम भी आड़ै भूखे तिसाए बैठे होंगे तड़के के। झूठे तो देखे, फिर तेरे तै तले तले। सवेरे रोटी खा के ना गया था खेत में, झूठ बोलण लाग रहा। अरे स्याणी, सारी हाण गुस्सा में रहवै है, कुआं प्यार तै ही बात कर लिया कर, तेरा लोग सूं। बेरा है मन्नै तू मेरा लोग सै, मैं के तन्नै दूसरा बताऊं हूँ, फिर तेरे जड़ में किस तरह बैठ जाऊं, काम कोनी करने, हैं? स्याणी, वा बात तो ठीक सै, बाकी पीला सूट मन्नै कति जहर लागा आज तो। ओ, ये सूट ए पसंद आ गया के तन्नै? सूट सूट कोनी, तू भी कम कोनी स्याणी। फिर ये सूट चार पांच दुआ लिया, पसंद आ गया तो। ये तो मेरी माँ ने दुआ था, कौन सा तन्ने दुआ राख्या सै, इतनी बड़ाई करण लाग रहा। पर उसकी भी किमे लागदी होगी जद दिया होगा उसने। फिर कदे तू भी दुआ लिया कर, तेरा मन तै, चार पांच सूट दुआ लिया। सूटां की के बात करे स्याणी, तड़कै चाल, कितने चाहिए तन्नै सूट? या होई ना बात काम की। इब नू बता, दुआ के ल्यावैगा के नू झूठ बोलै सै? अरे पागल, तेरे आगै कदे झूठ बोली है के? ठीक सै तो, इब तो ले सांझ होगी, काल सवेरे चाल लांगे, किमे तो घर का सामान ले आवांगे, अर किमे सूट दुआ ल्याइए। देख लियो, जुकर तन्नै अच्छा लागे, बाकी मेरा तो कहना मानना नहीं तन्नै, है ना? बाबू। हाँ बेटा। के करण लाग रहा है? अर अंगोछा सीधा कर, और के करूँ? खेत कान जाके आई थी? खेत कान मैं तो कोन गया, तामे जा आंदे। मैं भी गया था बाबू, फिर बुरा हाल मचा रखा है डांगरां ने। डांगर तो मचावेंगे, वे सुन्ने इतने हांडैं डांगर। बेरा ना, वो मेरला भाई भी हरदीप भी कड़े जाया रहे है, नु कोनी खेत कानी तार तूर खिंचवा दूं भी। उसका ध्यान नहीं आजकल काम में। के बेरा बाबू, मैं तो कहूंगा तो ठीक कोन लागे, तामे कह्या करो उसने किमे। बेरा नी कड़े बिजी रहे, समझाणा पड़ेगा वो। बिजी तो कड़े रह था, काम में इतने है वो, घर में बिजी रह जा है, घर के कामां में। मैं तो तड़के का दिख्या ही कोनी है। आड़े ही होगा, और तो कित जा था वो। अर तम के सारे दिन आड़े इस प्लाट में बैठे रहो हो। और कड़े हांडां? कित हांडां बता? थोड़ी घणी देर ताश आला धोरे बैठ जाया करो, गाम में हुक्का हक्का पिया करो किते। घंटा गया था मैं। हाँ। कोनी टाइम पास होया मेरा। एक बेवड़ा बैठ्या था उड़े, सड़ा था जमा। अच्छा। मेरे तो सिर में दर्द हो गया। या भी है बाबू, तमने कदे बीड़ी ती कोनी पी, दारू वाला तो सुभाव ही कड़े था। यही तो बात है ना। अर वो खाद के कट्टे आणे थे बाबू, खाद उड़े बैंक में। भाई, एक बंदा तो कही थी मन्ने, रात उदे ही, इसी भी दे रखे हैं। और गूंठा में ला था। अच्छा। मैं म्हारे भी गेर लिए भाई। नहीं, ठीक सै, वो गेर लिया होगा तो, ना तो फिर जाके लेने पड़ेंगे साइकिल पे। ना, ले आओगा वो। और बाबू, निन्ने फोन फान आया करे के छोरियां कान ते? छोरियां, सुबेरे आया था भाई फोन। इब तमने रुक्का मारूं तो कौन सा ने को सुनी ना मेरी तो। तो मैं तो था ही कोन घरां, मैं तो इब आया हूँ थारे आगे ही। तो बहू तो थी, मैं भी कोन बोली। काम लाग रहे होंगे, और उसकी आसंग कोनी, तमने बेरा ही है। और फिर भी काम के लागी रहे सै वा भी। उसने भाई बढ़िया डॉक्टर के दिखा ल्यो। दिखावां तो साहब। ये गाम में दवाई ले ले, इन तै आराम होंदा कोनी। कही तो थी बिंटू ती आ जाएगा, वो भी कोनी आवने। बिंटू ने कड़े टेम सै, मैं लाया था फोन, बोला मैं तो जागरण में बिजी हूँ। और सारा दिन बेरा कोन उसने के काम सीख लिया यो। और? दो चार मंडली बटली कर ले, अर चाल पड़े सै। और? वो लाइन और भूल जाए डॉक्टरी आली। नुए बनेगी दिक्कत ढंग। वो निंदा में के बेरा कौन सी नस का खून काढ लीजिएगा। और यार कोई ना कोई उलझ जाएगा आड़े। हाँ। क्या करूँ मैं उसने, मखा भाई थोड़ा टाइम सर देख के ने सो भी जाया कर मखा। बाकी दवाई बढ़िया देवे है। हाँ, दवाई बढ़िया दी है। मेरे तो पूरा आराम है। सांस की दिक्कत थी, इब जमा सै सै नींद आवा अपन। ना छोरा में नू है बाबू, घमंड आली बात कोनी, ना तो सरकारी लाग्या पाछे लोगां का घमंड हो जा सै। ना, बढ़िया बालक। आया जाया माणस की हॉस्पिटल में इज्जत करे पूरी। ना, बढ़िया बालक। देखूंगा, करूंगा बात उससे, कटवाऊंगा पर्ची इसकी, जाके आऊंगा कल। बात कर लिए, उसने पूछ लिए किस टाइम अस्पताल में होगा। और दोनों जने दिख जियो, तामे ले आइए दवाई। तमने रोटी राटी खा ली के? रोटी भाई, मैं तो भूखे कोनी। ना, मैं ले आऊंगा, लेकिन तम तो नुए करी जाओगे भूख कोनी। ना, इब तो शाम ने देखा रोटी बने। शाम के, शाम में हो रही बाबू, 4 बज रहे। दो तीन बार चाय पी ली, चाय पिया बात कोनी। तो तमने नु बेरा चाय कोनी मानता थारा शरीर, क्यों पिया करो तम चाय? बस पी लिया, इब तेरा ताऊ कान गया था, उड़ा बना दी। अच्छा। कोई ना, ले मैं रोटी ल्या दूंगा लेकिन, और खा लियो। कोई ना, ल्या दे भाई, नहीं मानता तो एक आधी खा लूंगा। ठीक है। घणा ही काम हो गया, बेबे तो नाट गई थी। या तो नू लागे सै उस टिन्नू की घर आली सै। अर मन्ने सुनी है इन दरानी जिठानियां की चोखी बणे है। आज तक चिड़ी तक का खुड़का ना होया है। संतोष, लानत है तेरे पे, तेरे होंदे सुआंदे इनका घर में इतनी शांति। लगा दे आग। कौन सी है रे? चाची, राम राम। राम राम, खुश रहो, दूधा नहाओ, पोता फलो। के बात है, एकली लाग रही काम का? हाँ, बेबे घर ने काम लाग रही है। और क्या बात, थारी तबीयत खराब हो रही है के? ए, पूछे ना, घणी तबीयत खराब हो रही सै। अरे खांसी की तो इसी धसक सी उठ जा है, एक बार खांसी छिड़ जाए तो रुकदी भी कोन्या। फिर दवाई ले लो ना। दवाई पानी घणा ही ले लिया, कोन्या आराम होता ना। इब तो नू सोचू हूँ, कोई बस सुथरी सी बहू ले आऊं, सोमबीर का ब्याह हो जाए ना तो न्याल हो जाऊं। फिर करवा दो, मेरी छोटी बेबे रही चाचा वाली। सही कहा है। और के तो। फिर ने क्यों और पूछ पूछ, तू रही, तू किमे जिक्रा चलावेगी जिब्बे बात बनेगी। फिर मन्ने के बेरा था भाई थम सोमबीर का रिश्ता करो। इतना दिन तो कोनी करा थे, पढ़ाई की तैयारी करन लाग रहा था आपकी, वो अभी उसकी पढ़ाई पूरी होगी। अर इब तो नू लगा ले, साल दो साल में नौकरी लाग जाएगा, तेरी बेबे मौज करेगी। चाची, मेरी बेबे नौकरी लाग रही है पहले ही। अच्छा है। हाँ। फिर तो जोड़ में जोड़ मिल जाएगा सुथरा। देख। या तो है ही, उसका भी रिश्ता ढूंढने लाग रहे चाचा और। चलो कोई ना, रिश्ता तो होंदा रहेगा, पर मन्ने तो एक बात करनी थी, पर नू सोचू हूँ बताऊं कि ना बताऊं। कड़े तू न्यू सोचै ले, चाची कड़े फालतू की बात लेके बैठ गई। के बात होई? जो बात है वा बताओ। न्यू बता, तू किमे काम ना करती? क्यां तै ना करती चाची? के बेरा, सुणन में तो न्यू ही आई सै के प्रीति सारी हाण खाटड़ी पे पड़ी रह है, कदे सिर का बहाना ले ले, कदे पेट का बहाना ले ले, काम करके राजी कोन्या। ए चाची, कई बार के होया है, के तो बीपी डाउन चल जा है, और कई बार है ना पेट में दर्द हो जाए ना, जद लेट जाया करूं। है, फिर देरानी जिठानी दो ही तो सो, जे वा थोड़ा बहुत किमे काम फालतू कर लिया है, तो के बिगड़ा है? तेरे बारे में इसी इसी कहवै थी, मैं तो सुणा भी ना जा था। हैं? बेबे कहवै थी? हाँ। ना ना चाची, तेरे ना गलतफहमी होगी होगी। बेबे इसी बात कह ही ना सके। मन्ने न्यू बता, आज तै पहला आपां कै बारी मिल लिए, तू घर ने भी आवे है, कदे मन्ने जिक्रा करया है? इब कोई बात है जिब्बे बताण लाग रही हूँ। चाची, मन्ने तो वा न्यू राखे है, जाणे कोई सगी बेबे हो, देवरानी जिठानी की तरियां तो राखदी ए कोन्या। ए, तेरे ते एक बात बताऊं, तू रहगी भोली की भोली। हाथी के दांत दिखाण के और, अर खाण के और होया करे। वा सूधी छिपकली तेरी जेठानी सै, तेरे आगे किमे अर पीठ पीछे किमे। चाची, विश्वास तो कोनी होता, जे थम कहण लाग रहे हो तो झूठ तो थम भी कोनी बोलो। देख ले बेटा, मेरा फर्ज था तेरे ते बताण का, वो मन्ने दी बता तेरे ताई। आगे तेरा काम है, तन्ने के करणा है, के नहीं। क्यों, तेरी सासू तो सै कोन्या, इब सासू की जगह मैं ही सूं, मैं ही थारा अच्छा माड़ा नहीं सोचूंगी, तो कोई दूसरा थोड़ी सोचेगा। सही कह चाची, कोई ना, मैं सोचूंगी इस बारे में, अर बेबे ते पूछ लूंगी। हाँ, हाँ, पर मेरा नाम ना ले दिए, कड़े न्यू कह दे चाची जिक्रा करे थी, वा फिर मेरे आगे कोई बात बतावेगी कोन्या। वा न्यू सोचेगी चाची आगे किमे जिक्रा करूँ हूँ, वा जाके प्रीति ने बता दे है, तो मेरे आगे कोई भी बात ना बतावेगी फिर। ठीक है चाची, कोन्या बताऊंगी। अर तन्ने किमे पूछणा हो तो चुपचपाली मेरे धोरै आ जाइए, तेरे ते एक एक बात सारी बताऊंगी, न्यू के न्यू भाई इसने आज या न्यू कही, या न्यू कही। मैं तो एक ए बात जाणू हूँ, देख, देरानी जिठानी कोई किसे की ना होती, चाहे तू उसने बड्डी बेबे मानती हो, पर वा ना मानती किमे भी, वा तो न्यू ले ले बराबर की शरीकणी बन रही है। अर एक बात और बता दूं, के दिमाग में चल रही है उनके, जो जमीन जामीन सै ना थारी, सारी न्यू सोचा है अकेली हड़प कर जे। न्यू क्यूकर हड़प कर लेगी, मेरे लोग का के हक कोन्या? वा तो न्यू कह है, मन्ने तो प्रीति भुला चुपड़ा के अपने बस में कर राखी है। अच्छा चाची, हाँ। या बात है। कोई ना, आज मैं देखूंगी उसने घर जाके। ठीक सै, कर लियो तेरा काम। चलेगी घर ने के रुक के आओगी? ना, मैं तो एक बार काम करके फेर आऊंगी। ठीक सै, कर ले। ठीक सै चाची। ले, बन गया आज का इंतजाम तो, दाऊं सुथरी ढाल। हाय, गली में के कहंदी हांडै कि मैं काम कोन करूं? किसने के कहे, नाम तो बता दे। बेहूदी, भोली बनन का एक्टिंग मत करया कर मेरे आगे, ठीक सै? अच्छा, और बोल। और के बोल, क्यों कहते हांडै सारा घर का काम करूं और फिर भी न्यू कहवै, तन्ने शर्म तो ना आती होगी? किसे का नाम भी लेगी, इस मुंह तो चर चर रखेगी। घणी मत बोल, ठीक सै? बहुत हो ली तने, चर चर कर दी ना, रेपटा लग गया, भीत में चली कर जाएगी। नाम तो बतांदी कोनी, बक बक लग रही है, घंटा हो गया। अच्छा, तो तू न्यू चाहे है कि उसका नाम बता दूं और फिर उसका गेली सिर भिड़ाऊं? ना, ना, बहम काट दिए, मैं ना बताऊं उसका नाम है। छोटी है ना, तो छोटी ए बन के रह, नहीं तो है ना, पकड़ के ठा दूंगी तने गेटी, बहुत हो अरे ना ठावे, कोनी हूँ। कहीं नहीं हूँ। घर का काम भी करवा ले और ऊपर तै गाल भी देंदी हांडै गलियां में। ओहो, बहुत बड़ा काम कर दिया घर का तो तने, हैं? हाँ, करूँ ही हूँ तो। तू क्या करे है? यो के है? तू क्या करे है? नू बता दे ना। मैं तो किम्मे कोन करती, भीतरा न मर ले, बहुत होली तेरी तमाशे तेरे। क्यों मरूं मैं? तू मर ले। तू मर ले। बेहूदी। क्यों लड़न लाग रही हो? तू होगी बेहूदी, तेरी माँ होगी बेहूदी। तेरी लुगाई लड़ान लाग रही है। मेरी लुगाई लड़ान लाग रही है, काम तेरा। अरे स्याणी सुन ले, क्या चले? करना के जुलूस काढ रही हो। ए, छिपकली ये कोन लड़ती। बेड़ किसकी बातां में आके कहन लाग रही सै? भीतर बैठ के मैं तो किसी की बातां में ना आ रही, कोई न्यू ना कहता, तू कह के आई होगी अगली ने। मैं तो न्यू कह के आऊंगी, क्या करेगी? फिर क्यों कह के आवे? छोड़ दे एक बारी, इसका हिसाब कर दे, कल फिर बोल लेगी न्यू न्यू तो। हाँ, मैं ही बोलूं हूँ। अरे तू बड्डी है, तू तो समझ ले। मैं बोलूं, अच्छा बड्डी तो सिर पर चढ़ गया, छिपकली सी। कि मैं तू होगी छिपकली। चुप हो जाए बे। चुप हो जा। नहीं। पता नहीं सोच क्यों जुलूस काढ रही है? हाँ, मैं जुलूस काढ रही हूँ, तेरी बन्नो ने डांट लिया करना। डांट ली रिया। डांट ली रिया। बन्नो ने डांट रे, बन किसकी बात में आएगी? क्या ना उरे ते? दिखाण लाग रहा जो। एक बारी माँ बाप ने संस्कार तो दिया कोन्या। तेरे माँ बाप ने तेरे तो ठीक ही दे रखे हैं। तू हो ले भीतर ना, तू मान ले। तो दे। इसकी माँ ने बतावा सै या ठीक है? हाँ, मेरी तो ठीक है, तेरे लिए ठीक है कोन्या, न्यू बता दे। बेहूदी। तू है बेहूदी। बंदड़ा, हाथ तो छोड़ दे, हाथ क्यों पकड़ रहा सै? अरे स्याणी, बैठ आराम ते। बैठ आराम ते, छोटा कद मैं बैठूंगी। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बता, तेरे और के बीमारी सै? वा तेरे तो छोटी सै, क्यों गरम हो रही है? किमे दो बात उसने कह दी तो तू शांत कर ले अपना माहौल ने। एक बात बता, छोटी सै छोटी, तन्नै कै बेरी कह लिया बात है, मेरे सिर पर नाचेगी छोटी है तो। उसनै अक्कल कोनी, उसकी माँ नै संस्कार के दे रखे हैं कि बड्डी के सामी न्यू बोलिए। अरे बोल दिया होगा, बालक बुद्धि है यार। हाँ। तू तो समझदार सै। बालक बुद्धि सै, उसके तो पोतड़े सूखे सै। यो एक काम सै, उन्नै शर्म आवै है? भाई मेरी बेबे झाड़ू काढण लाग री थी, कितने दिन बीमार रही वा, खाट में पड़ी रही, इसकी सेवा कितनी करी मन्नै। तो तन्नै तेरा, पता इस बात का? तेरा किमे घिस गया के? छोटी है ले के बात होगी, बड्डी बड्डी का फर्ज तो निभा ले तू। तो और के करूं, सारा तो घर का काम करूं। अरे देख बाहर डक डक करन हांडण लगी, किते जाया करदी बाहर, पहला जाया करदी। अरे इब नै इसके कोई कहणिया ना सुणनिया, अर किसे की मानदी ना और नै सारा दिन बाहर हांडै है। अर पड़ोसन कोई किमे कह दे, उसे की मान के, अर मन्नै बो किमे कह दे है, क्या खातर है? तू भी न्यू या भी समझा सकै है कि भाई सामी ना बोल्या करै। तू न्यू बता, मैं काम नहीं करदी तो वा बता, या के काम करे है? अरे बीमार थी, कई दिन में उठी है, हांडण नै जी करदा होगा, हांडण चली गई होगी ले। तो मैं के न्यू कहूं, बीमार कोन थी, बीमार है तो अच्छा और ती बढ़िया हांड आवै है फिर वो, जब पां कोन दुखैं उसके। अरे हांड आई फिर के बात होगी, शांत हो जा, टिन्नू नै कह दूंगा मैं, कोई बात कोनी, समझा देगा वो, इसी कोई बात है तो। तन्नै तो कह ले टिन्नू नै, मैं समझाऊंगी उसनै, तेरी बहू नै समझा ले, बहुत हो लिया, उसनै भी बेरा है किसकी गलती सै। तू उसनै किमे ना कहिए टिन्नू नै, उसका और का दिमाग सै। फिर दिमाग है तो जब समझाऊंगी मैं उसनै एक बारी, और वो आप देख लेगा उसनै। सामी बोलैगा, उसका शर्म लिहाज कोनी, मैं तो बड्डी है के छोटी सै। अरे माफ कर दे उसनै, के बात होगी, गलती होगी। हाँ, माफ करूंगी, आरती की थाली लाऊंगी, उसकै आगे पूजा करूंगी। पूजा मेरी तो कदे करी कोनी, उसकी करेगी तो। हाँ, तेरी जरूर करूंगी, और किसे की नहीं तो। न्यू तो सै कोनी, उसनै समझा दूं। अरे मेरे ऊपर, मेरे घर में घल गया उल्टा ही। शांत हो जा, शांत। हो री सूं शांत। अरे तो घर का काम काज लगाओ और फिर इनकी सुणो। हैं? आज तो सामी कदे नहीं बोली थी। रात देखे ना गाम में कम है, और भी पड़ोसी सुण लेंगे तो क्या कहोगे? हैं? अरे आज लग नहीं बोली, आज के बिजली पड़गी फिर, आज क्यों बोलै है? बिजली पड़गी मेरे ऊपर तो, मेरे सामी बोलगी, मेरै आग लागी भीतर में। अरे चुप रह तू भी। उसे की मेरा उतने। छोटी सै, समझ जा, तू बड्डी है फिर भी। पोतड़े सूखैं उसके। किमे देख लो चाहे, सारी हाण मेरा ही खोट लिकड़ना। सारा घर का काम करो और फिर भी न्यू कुहाओ कि काम ना करती। बेहूदी तो मैं हूँ जो काम करके दूँ। आज आण दे उसनै घर नै, फिर बताऊंगी। अरे इस पे के चढ़ के डाक मारेगी तैं? डाक के मारूंगी, न्यू सोच ले। के हो गया? होया के था, तन्नै के बेरा कोन तेरे घर में के चाले जा है? के चाल गया? के चाल गया? थोड़ा शांत रहा कर। मैं तो शांत ही रहूं हूँ, जब कोई शांत रहने दे तो। थोड़ा आराम तै, ठंडा दिमाग तै, आराम तै बता के बात होगी? के बात हो थी? तेरी भाभी बाहर गलियां में कहती हांडै के मैं काम कोन करूं। पहले एक बात बता, मैं काम कोन करती घर का? अरे तो थोड़ा आराम तै बोल ले, कह दी होगी उसने, के हो गया? के है यो आराम तै बोल ले, आराम तै बोल ले, बोलने लाग रही हूँ। आराम तै बोलूं, उसे बात का तो थम फायदा ठा रहे हो। के कह दिया ऐसा उसने? पहले न्यू बता, मैं काम कोन करदी के? तो करण तो लाग रही, तैं करे है। तो फिर क्यां तै गलियां में कहंदी हांडै है कि काम कोन करे म्हारै वा? किसकै आगे कह दी? हाँ, तू तो न्यू चाहे उसका नाम ले दूं और फिर उसके सागे जाके लड़े तू। मेरे के दिमाग में कीड़े पड़ रहे जो मैं उसके गेले जाके लड़ूंगा? तो फिर क्यों पूछे उसका नाम, कोन्या बताऊं? कमाल होगी भाई, नाम भी कोन बतावे और ऊं जी नै आ रही है। इन लुगाइयां की बात मान के घर पाट्या करे। पाट जाण दे स्याणा, कोई झूठी ना कहवै, किमे न किमे सच्ची है ना, जदे कहवै है लोग। अरे आज ती उसने तेरे ती किमे कही है के? हैं? जो तू इतना वो करण लाग रही। मेरे तै ना कहे तो के हो गया? गली आळां नै तो कह के आवै है, वे के झूठ बोलै? हाँ, गली आळे झूठ कोन बोलदे, हम झूठ बोलां हां। इन गली आळां गेले कदे अपनी बणी सै के, जो तू आज इन गेले इतनी बणा के चालण लाग रही? तो न्यू बता दे, बिन होई बात कोई ना कहवै, होएड़ी बात कहवै है। ठीक सै, देखूंगा वो भी होएड़ी कह है कि ना होएड़ी कह है। वो चढ़ गई आड़ै छत के ऊपर। तो के चाहवै है, मैं अकेली खड़ी भी ना हो सकूं के आड़ै? ठीक सै, तू नीचे चाल के बात कर ले, आड़ै छत के ऊपर किलकी ना मारे। घरां भी सारी हाण जूत बाज्या रहवै। के बात देवर, भीतर पड़दा पड़दा बाहर चाल पड़या? तेरा ए घर सै, बेगाना कोन्या। भाभी, घर तो मेरा है, एक हफ्ता हो गया खड़्या जूत बाजै है। हैं? पता नहीं कौन सिखा गया इन बहुआं नै। के बात है, जूत क्यां तै बजाण लाग रही है? रही बात सिखाण आली, सिखा के कौन जावै था? दोनों के काम पे जूत बाजदा होगा। भाभी, मन्नै तो बेरा कोनी, काम पे जूत बाजै, क्यां पे बाजै है। भाई, इतना बेरा है, एक हफ्ता हो गया, रोटी भी नसीब नहीं हो रही। रोटी खाण के टाइम पर जूत बाज के खड़्या हो जी। अच्छा, इब समझ में आई मेरे, इन दोनों का तो लड़न का बहाना सै। असली क्लेश तो तेरे पे होण लाग रहा है, तेरी दो रोटी भारी हो रही है इननै। मतलब भाभी, मैं समझा नहीं। ले, तै भी कतई भोला का भोला रह गया। मेरी देराणी जीवै थी, उतना तो सारा काम ठीक था, अर उसके जांदे ही देख, सारा किमे खिंडन लाग रहा है। टाइम तै पहला संभल जा। अरे बताऊं, जो बात ना समझा, जो तू रहवै है ना, तो इनका नू सै, जमीन जामीन तो सारी हम राख ल्यां, अर इस बुड्ढे के धक्के मार के काढ द्यां। बात असली या है। ना भाभी ना, औलाद इसी नहीं है। देवर, औलाद किसी है, वो तो देख मन्नै बेरा नहीं, बाकी नू कह्या करै है, टाइम बदलता टाइम ना लाग्या करै, वक्त घड़ी बेरा ना किसी आ जे। अर जब लालच आली गेल ना आ ज्या है ना, तो अपनी जामड़ी औलाद भी बदल ज्या है। कड़ै रह गया तै? भाभी, कहो तो तू ठीक सै। मन्नै ना बेरा ठीक कहूं सूं ना, अगर तेरी मर्जी है, टाइम तै संभाल लेगा तो ठीक सै, नहीं तो बारह बाट होंदे वार नहीं लगेगी। इब के सोच में पड़ गया? सोच में गेर दिया भाभी तन्नै। देख, मेरा कहना तो इतना ही है, टाइम तै पहला अपनी औलाद नै समझा ले, अर या कलेश जो रोज की होण लाग रही है ना, इसनै खत्म कर ले, फायदा इसे में है। ए, मैं तो खुद समझाऊं थी बहुआं नै, मानी कोन्या, नू बोली, "चाची, तम तो आंगलियां लगाओ हो, थारा तो काम यो ही सै।" मैं तो डरदी आंदी भी कोन्या घर नै। तू कद समझावै थी? घेर में मिली थी मन्नै। कौन सी? ले, कौन सी नै के हुआ था, दोनों थी। अच्छा, दोनों थी? हाँ। फिर के बोली? बोलना के है, तेरे बारे में उल्टी सीधी बात करै थी। नू बोली, "बुड्ढा छाती पे बैठा रहा, बेरा ना कद मरेगा, कद पेंडा छूटा इसतै।" ना भाभी, इसी बात मेरा आगे तो कोनी हुई। ठीक सै देवर, तन्नै कोन्या माननी, तेरा जी करै ना वो कर, फिर ना कहिए भाभी नै मेरे तै बताई कोन्या, कर ले तेरा काम। ठीक है भाभी। हे भगवान, सिर दुखण लग गया जमा ए। ए काम की कबूतरी, सारा काम करे मैं घेर का, रोटी क्यां तै कोनी बनाई? अरे बना के खा ले रोटी, किसने बतावै है? करे आई काम। हैं? तू आज घणा करे आई, मैं रोजे करण लाग रही रे। मैं तो काम ए कोनी करूं, बाहर गलियां में तू ही कहती हांडै, बनाई कोनी रोटी। ए मन्नै बेरा तू किसकी बातां मारी सै, ना सफाई दिया कर मेरे आगे, तेरे तै कई बारी बता रखी सै। हाँ, मैं बातां मारी हूँ, तू कोनी आ रही किसे के। तो रोटी में क्यों लड़ाई करे बेबे? तो बनाई क्यां तै कोनी, तू न्यू बता दे। मैं तो कोनी बनाऊं, अर ना बनाऊं, कर ले के करेगी? ना बना फिर, मैं भी कोनी बनाऊं, बैठी रह। ना बनाओ फिर, किसने साइन दिखाओ बता? किसे ने कोनी दिखाऊं, मेरी लूंगी बना के खा, बैठे रहियो थाम ए। फिर किसने सफाई देवे है? जाके आटा गूंद ले रे, बना ले, खा ले। सफाई ना देती, काम करती है ना, जोर आवे तने। मन्ने तो आवे सै जोर, इतनी करया कर दिन आगा गए। तू किसा काम करया करती? काम तो मैं करया करती घर का, ठीक सै? वो तो बेरा है, कौन करया करती? शांत कर लो, शांत। के शांत कर लो? सारी हाण शांत रखा करो थाम ए। के बात है? आ गया भाषण देने। एक तेरी जरूरत थी के? इसने क्यां तै कोनी कहंदा तू? अरे छोटी है, फिर भी मान जाएगी या भी। तू बड्डी है, तू तो समझ ले। या कोनी समझती। पड़ोसी तमाशा देखण लाग रहे, रोज की रोज जुलूस कढवा रखा थमने। अच्छा, पड़ोसी देखे, पड़ोसियां ने बेरा सै, एक धक्के खांदी हांडै सै, किसकी बातां मारी सै? हाँ, मैं धक्के खाती हांडू, तू कोना हांडती। चुप हो जा। क्या तो हो जा चुप है? अब की लड़ाई तो लड़ूंगी। इसका कोनी शर्म है, बड़े छोटा की। बाबू। तेरा है सारी शर्म, मेरा तो कोन्या। अरे हो जा चुप है। क्यों हो जा बाबू? मेरा कौन किसकी बातां मारी सै? अर ले और मेरे सिर पर चढ़ जने, शर्म आवे ओड बड़ी के? तेरे कोनी आती शर्म तो। बेटा मेरी बात सुन। होगी कोनी होवे। हद कर राखी सै चीज ने देवर। बेटा। हाँ, मैं हद कर राखी है मन्ने। चुप। अरे मेरी भी सुन लो, ना तो गलती इसकी, ना इसकी। या पाले की बहू ने भड़का रखी है। तो बाबू, बैगन के बीज तो उसने बो रखे हैं। उसने भड़का रखी ने, गलती किसकी है? सब गलती थारी है, तमने उसकी मानी। किसने रुक जा भाभी, एक बार चुप हो जाओ, सुन लो बाबू की भी किमे, वो भी किमे कहंदा होगा। अरे सुनी तो इसने है, मन्ने तो ना सुनी बाबू, मैं कदे घर तै लिकड़ी हूँ। आए तन्ने मिली थी के वहाँ? मिली थी बाबू, मेरे ते न्यू बोली कि या गलियां में न्यू कहती हांडै के या बीमार पड़ी रहे, काम कोन करती, मैं क्या करूं? फिर तन्ने उसकी मान ली के? फिर मन्ने के बेरा, मैंने सोची या कह के आई होगी, न्यू तो कोई ना कहवे। देवर है, नू बता, आज ती मन्ने कदे भी कोनी कही, अर कहूं और तो इसका काम मैं कोनी करूं, और बीमार हो रही थी, किसने संभाली थी? उसने संभाली थी जो चुगली करण लाग रही बेटा, आज। दूसरा इसका में नहीं आना चाहिए, घर पड़वा दिया करे, एक हफ्ता का डांडा बाजण लाग रहा। घर तो पड़वाए रख्या सै, या माने ना जब न किसे की, मन्ने के बिगाड़ दिया इसका? मैं इससे बड़ी हूँ ना, शर्म करनी चाहिए थोड़ी बहुत। गरीब तो चुप हो जा, बाबू की सुन ले, बाबू के झूठ बोला है। तो मैं तो चुप ही हूँ, बाबू समझ में कोनी आ रही ये बात। मैं तो बाबू ने बताऊं सूं। बेरा, अपनी पुरानी दुश्मनी उनके गल्ला है। तो तेरी माँ की बण्या करदी कदे उसके गल्ला? मन्ने के बेरा बाबू, या उसते मिल के आई सै। मैं तो को मिल के आई ना, वो घेर में आ री थी। तो घेर में आ री थी, या बात तू आके ना बता भी सकती थी। अर तै भी भाभी नुए लड़न लाग रही है, आराम ते पूछ सकती थी, किस ते मिल के आई, के बात तो सै? मन्ने देवर पूछी थी, मेरे सिर पर नाचण लगी आज जमा। मन्ने आराम ते पूछी थी, मैं किसकी बातां मारी सै, इसने तो बताइए कोनी। 3-4 दिन पहले हो लिया था, वहाँ मैं सही मैं समझ गया था, इसने कर रखा वहाँ घर मना से। और तसल्ली आज मेरे ताऊ होगी। तो बाबू उसने घर का नाश कर दिया ना। अरे मैं जाऊंगी उनका घर ने, और मैं बताऊंगी उसने कितनी बड़ी चौधरण है। उन्हें शर्म आवे है घर में चुगली कर देनी। घरां जाके के करोगे? तो और के करां बाबू? बता, क्यों मानो किसे की? हाँ। तड़के फिर मान लियो किसे की तामे। तो या गलती तो बाबू मन्ने तो कोनी माननी, मैं तो आराम तै रहूं घर में, कदे गई हो तो घर तै बाहर बताओ। फिर तू बड़ी थी, इसने समझ, इसने प्रेम प्यार तै पूछ, तामे टै टै करण लाग रहे हो दिन के। ये भी किम्मे कोनी बिगड़या है, माफी मांग ले भाभी तै। बेबे, मेरे तै गलती होगी, माफ कर दे। मन्ने के बेरा कि वा बहकावे है, मैं न्यू सोची तन्ने कही होगी उस तई। प्रीति, देख, माफ करण नै कोई सी बड़ी बात कोनी, घर में होए जाया करै, लेकिन बेबे, किसे दूसरा की बातां में आके नू कोनी लड़्या करै तेरे की ढाल, पहला पूछ और मेरे तै। और तन्ने बेरा है आजकल कौन किसके काके ताऊ सै, सै कोई धरती पे? सब नू सोचै है कि इनका घर में ये सुथरा बसै है तो इनका आग लगावां। बेबे, मैं या बात समझी कोन्या, अर मैं भटक गई, आगे कोई शिकायत का मौका ना आवे। कोई ना, ले इब समझ गई तो अच्छी बात सै, मन्ने तू भुंडी कोनी लागै, ठीक सै। कोई ना, छोटी सै, माफ कर दे तो। कर दी माफ, माफ करणा या के दूसरी सै, मेरी छोटी भाण बरगी राखी सै मन्ने, बहुत करया, लेकिन मैं के करूं, मेरा तो उसे दिन, मेरा शक तो उसे दिन हो गया था, मैं किसी ने तो भड़काई है, आज ती मेरे सामी कदे बोली ए कोनी थी स्याणा या। कोई ना, होगी गलती, छोटी है, कोई ना, ठीक सै, इब भी किम्मे कोनी बिगड़या है। मेरा ठीक काम धंधा लाग रहा है, लोग देख के राजी कोनी, फिर बातां में आगे था। वाह तो है बाबू। पढ़े लिखे हो के ना? घर बसदा हो ना, तो पड़ोसी ने सुहाया कोनी करै, अपणे ने कोनी सुहांदा, पड़ोसी तो दूर गए।